बाबा ए बाबा ई कौन खाना हो बाबा? हई भांग तो दूर बेल पतर बताई। रौरे लइका गणेश जेकरा लड्डू भावेला, रौरे लइका गणेश जेकरा लड्डू भावेला। आ भोला भंगिया में रौरा कौन मजा आवेला? आ रौरा भंगिया में भोला कौन मजा आवेला? रौरे लइका गणेश जेकरा लड्डू भावेला, रौरे लइका गणेश जेकरा लड्डू भावेला। आ भोला भंगिया में रौरा कौन मजा आवेला? आ भोला भंगिया में रौरा कौन मजा आवेला? ए बाबा हमरा बात के बुरा मत माने, बस हम तो खाली इतने जानल चाहतनी आखिर कौना मजबूरी में कौना दुख में रौरा भांग धतूर बेल पतर के प्रसाद बना लेनी, जबकि दुनिया में खाए वाला चीज की कमी बा। काहे बाबा? भंगिए के खानी रौरा गजवे के पिएनी, कौना दुख बोली रौरा नसवे में जिएनी। बोली ना ए बाबा ए जी। भंगिए के खानी रौरा गजवे के पिएनी, रौए बताई काहे नसवे में जिएनी। राउर भगतो अनमोल बाबेल पाता चढ़ावेला, राउर भगतो अनमोल बाधा टूर चढ़ावेला। आ भोला भंगिए में रौरा कौन मजा आवेला? आ भोला भंगिया में रौरा कौन मजा आवेला? बस एगो बात और आखिरी बाबा रौरा से निहोरा करतानी, रौरा तो दुनिया के राजा बानी, रौरे दुनिया के चलावतनी, रौरा तो फल फ्रूट भी खा सकत रही हो, काहे पतईन चबावतनी? ए बाबा रौरा काहे इतना नाशा करतनी हमरा के बताई। फल फूल खाई काहे पतईन चबावेनी, कहेल कुछ रौरे दुनिया चलावेनी। बिना अन्न पानी के जियतानी बाबा। फल फूल खाई काहे पतईन चबावेनी, कहेल कुछ रौरे दुनिया चलावेनी। अनुपवा सेवा में मेवा रौरा डेली लावेला, अनुपवा सेवा में मेवा रौरा डेली लावेला। तो वो भंगिए में भोला रौरा मजा आवेला, तो वो भंगिए में भोला रौरा मजा आवेला।